होरमारिन जोहार। चूँकि एन पिछले वीडियो नू निमन तिंकन का करमा परब एन्देरगे मन्नर, एकागे मन्नर, करमा परब ही तैयारी एकाने नन्नर, ने ने तैयारी नन्नर, इबड़ा गुट्ठिन तिंकन। तो शायद निमा गे दव लग्गिया। तो अक्कुन एन करमा परब नू जो ख़ीरी तेंगनर, करमा धर्मस गही ख़ीरी तेंगनर, आ ख़ीरिन एन तेंगोन। 500 ती 400 ईसा पूर्व बछर नू रोहतासगढ़ ता कुँड़ुख़र राजी, जो कुँड़ुख़ राजी रहचा, आर अकय दव ती रआ लगियर। आर ही सोना युग रहचा। आ बेड़ा नू रोहतासगढ़ अकय दव शोभा लगिया। आ बेड़ा नू 500 ती 400 ईसा पूर्व नू चेरो राजवंशियर लड़ाई नना गे अरगियर, मतलब कि आक्रमण नंजर। आ बेड़ा नू एका बारी जे लड़ाई मना लगिया, आ बेड़ा नू बीड़ी दी ओत्था एख रहचा। बीड़ी मतलब रानी दी ओत्था एख रहचा। तो रोहतासगढ़ ता आ समय नू ओन्टे नियम रहचा कि एका आली जे ओत्था एख रई, आ तंग्हा आलस एकअम लड़ाई नू भाग होआ पोलदस। तो आ नियम नन पालन नन्ते हुए बेलस बीड़ी नन होअर की दूसरा डहरे ती उरखुदस कादस। दरा आस झारखंड राजी तरा आर अंड़सनर कानर। अजम गेच्छा केरका ख़ोख़ा नू ओन अड्डा अजम कोहाँ करम मन ईथरई, जो कि पखना ही चपैल नन डपचका एरनर, बीड़िन असानुम उइनर, चूँकि बीड़ी ही बेड़ा अंड़सकी रहचा आंगे। बीड़िन असानुम उइनर आर ओन पेठ ती हूँ बग्गे उल्ला गूटी रअनर, जब तक लड़ाई खतम मा मंजा आर असानिम आ पखइन चपैल नुम रहचर। सुपट भादो चंदो ही एकादशी उल्ला नू छोटे बेल ख़द्दस ही असानिम जनम मनी। अतरा गढ़े ता आलर चेरो राजवंशियर गने अजम उल्ला गूटी लड़ाई नंजर कि चेरो राजवंशियरिन आरिन हराबाचर की खेद्दरचर। आ ख़ोख़ा नू बेलस किर्रदस। तो आ बेड़ा नुम, आ बेड़ा तिम करम मनन देवता ही रूपे नू मन्नर। एन्देरगे का बीड़िन असन मंकाचर और आ करम देवता दिम बीड़ी ही बेलासी और आर ही गने ने रहचर, आर ही रक्षा नंजा। औंगे आ करम नन देवता ही रूपे नू मना हेलरर उल्लम भादो चंदो ही एकादशी उल्ला नू। ई बेल खनदान नू, वंश नू, ख़ोख़ा नू सात भइयोर मंजर। ख़ोख़ा ख़ोख़ा नू हुरमी तरती आक्रमण नना हेलरर ख़ने ख़ोख़ा ख़ोख़ा नू नम्हा कुँड़ुख़र हूँ कमजोर पड़रर केरर अरा आर ख़ोख़ा ख़ोख़ा नू दूसरा राजी नू नलख नना गे काला हेलरर। तो जो ई सात भइयोर मंजर, आ सात ई खनदान नू, तो आ सात भइयोर ही नामे हिके, कोहासी नामे करमा, आसी ती सन्नीसी नामे हिके धर्मा, आसी ती सन्नीसी धनवा, आसी ती सन्नीसी हिके रिझा, आसी ती सन्नीसी मंगरा, हतुक सन्नीसी हिके भौंरा और हुरमिन ती छोटेसी नामे हिके लिटा। ओन चान नू ओंघोन होरमा भइयोर गेच्छम राजी ढिबा कमाबआ गे केरर। कि अजम गेच्छा राजी केरकाचर औंगे आर जल्दी किर्रा पोल्लर, आर अजम उल्ला नू किर्रनर, आर किर्रनर आ उल्ला हिके भादो चंदो ही एकादशी उल्ला नू आर किर्रनर, एका उल्ला जे करम पूजा मनी। सातो गुतनीर जो एड़पा नू करम देवतन ओन्द्रअर की अदी ही सेवा पूजा नना हेलरर, अदी ही सेवा पूजा ननर की पाड़ना बेचना नू चाली नू गड्डर, अदी सेवा पूजा नंजर, पाड़ना बेचना नू उंका रहचर। अतरा सातो भइयोर किर्रा लगनर अम्मोन का कीड़ा अम्मोन का ती किर्रा लगियर। पद्दा अंड़सना ती तनी गेच्छा मुन्धारेम आर ख़न्न एख़ा गे ओन अड्डा नू उक्कियर। ख़ने कोहाँ भइयोस करमस सन्नी भइयोसिन लिटासिन बाचस कि कला हो नीन एड़पा नू एरके बरके कि नीन आस गोगर एन्दरा नना लगनर और नीन आस गोगरिन बअके कि एम बरआ लगदम अंगे पड़सा गे आर बरओर। ख़ने लिटस एड़पा केरस, हुरमी ती सन्नीसी नामे लिटा, तो लिटस एड़पा केरस। एड़पा केरस, एरा लगदस का करम नन गड्डर की अदी ही एकदम पाड़ना बेचना नू उंकर रअनर। लिटासिन एरनर तन्नास गो बगर की तन्नास को बगर बरा एरखो, बरा एरखो बअनर की आसिन हूँ नालना पाड़ना बेचना नू मोधरतअनर चिअनर। आस हूँ नालना पाड़ना बेचना नू एकदम मोधरदस कादस की एन्देर काम ती बरचकस और ने तंग्है तइकी रई। आस पाड़ा नाला बेचा हेलरदस। अज्जम दिरी मंजा केरा। बरआ मा बरआस, ना तो लिटस बरआस, ना तो तन्नास को बगर बरआ लगनर। ख़ने करमस अत्तु की लिटस ती कोहासिन भौंरासिन तइयस। भौंरासिन हूँ ईरियर की आस बरचकादस होले तन्नास गो बगर आर हूँ बरा नाला गे एरखो बआ बआ आसिन होच्चर की केरर और आस हूँ पाड़ना बेचना नालना नू भुलरस केरस। एन्ने अज्जम दिरी मंजका ख़ोख़ा आस मा किर्रदस ख़ने आसी ती कोहासिन तइयस। एन्ने मनते मनते छवो भइयो गर नालना पाड़ना बेचना नू मोधरर केरर। अज्जम दिरी मंजका ख़ोख़ा ने हूँ मा किर्रियर होले करमस हुरमिन ती कोहाँ भइयोस बअदस की एन्देर गे मल किर्रा लगनर अन्ती एन्ने बअर की तानिम कादस एड़पा खिसेक मौर की अक्कु गूटी मल बरअनर बअर की। एड़पा कालर की एरदस का अबड़र छायो भइयोर तन्नास गो गरी गने सतो गुतनीर गने ननुम पाड़ा बेचा लगनर। अदु करम डंडन गड़अर की अदी ही चौकीदार मुरुक नाला पाड़ा बेचनर। खिसेक मौर बरचस करमस की जो करम डंडन गड्डका रहचर अदिन चड़ार की हिबड़िया हिचस। आस खिसेक बआ लगदस का एम एन्ने गेच्छा ती कमाबाचकम, ढिबा कमाबआ गे केरका रहचकम, एम्है सेवा पूजा नन्ना ही बजाय नीम ई करम डंडन सेवा नना लगदर बअर की आस चड्डस की ख़ाँड़ नू हिबड़िया हिचस। आ करम देवता करम डंडा बोहारनुम बोहारनुम अद समुंदर अंड़सिया केरा। एन्ने मंजका ख़ोख़ा करमस गही कपड़े ख़ोटरा केरा, मतलब कि आसी किस्मत एकदम खराब मंजा केरा। एकअम दव नलख नन्दस पहें हुरमी दिम मल दव मना हेलरा करमस गही एड़पा नू। एन्ने मना ख़ने सातो भइयोर ही जुदा जुदा चूल्हा लगरआ हेलरा, मतलब कि आर जुदा मंजर केरर। करमासिन अम्बर की होरमर गुया धन दौलत रहचा, होरमर दव ती उज्जा बिज्जा लगियर पहें करमस ही कपड़े ऐसे ख़ोटरा केरा कि आस एकअम दव नलख नना लगियस, आसी एन्दरा नलख हूँ दव मल मना लगिया। आर कीड़ा सारआ हेलरर करमस ही इड़पियर। ओन्द उल्ला नू छोटेस भइयोस लिटास एड़पा नू रोवा मंजा। रोवा मंजा ख़ने तन्नास गो, कोहाँ तन्नास गो करमा तंग्हा आली दी रोवा इदआ गे केरकी चा। रोवा इदअर की बरचर की आरी मदइत रहचा, होले आरी गुया मंडी अमख़ी रहचा। लिटस सोचस कि अपन भइयोसिम हिकदस और तंग्हा आली रोवा इदआ केरकी चा, तो कोहाँ भइयोस का बरओस एम बअर की लिटस आरी गुया आना गे हूँ मा केरस, मेख़ा हूँ मा केरस, और अजो करमस बरओस बाच बाच खूब असरा एरदस कि अक्कुन बरओस, पिसा बरओस बआ बआ। लिटस इजो खूब तंग्हा एड़पा नू असरा एरा लगदस कि अक्कुन कोहाँ भइयोस, अक्कुन बरओस, पिसा बरओस। लिटस तंग्हा एड़पा नू बरना ही असरा एरा लगियस और करमस लिटस ही बरना ही असरा एरा लगियस। एन्ने मनते मनते बरआ मा बरचर ख़ने लिटस एड़पा नू मदइत रहचा, होरमर ओन्डर मोख़र की चइल केरर। करमस एरदस का अक्कु गूटी मल मेख़ियस, आस खिसेक मौर एसन जे रोपा इद्दका रहचर, असन कालर की जो रोपा इद्दका रहचर जमन रौंदआचस, तिरखियस, नाबियस की ईरी ईसी खितिन एन बर्बाद ननोन चिओन, एंगन मल मेख़ियस बअर की माख़ा बारी केरस की एकदम रौंदआ चिच्चस। कि जब दोसर उल्ला नू लिटस केरस कि काने रोवा इदरकी रई बअर की आड़ी गुट्ठिन कमआ गे केरस, तेके संगे में करमस हूँ केरस, आस खुसमारनुम केरस करमस के एन गा आसी खेतिन बर्बाद नंजकन चिचकन बअर की। जब करमस कादस के एरदस ख़ने गा ननउम एकदम हरियार ईथरी आसी लिटासी जो रोवा इदिताचका रहचस लिटस आद। एन्ने एरर की करमस सोचदस का एन गा चेरो एन्ने नंजकाचकन, तिरकन अबकाचकन, तो एकाने इदी इन्ना गे एकदम सोझ चोचा केरा, एकदम मुरुक दव ले मंजा केरा एन्ने बअर की। अन्ने मंजका ख़ोख़ा होरमर करमासिन आना हेलरर, होरमर बआ हेलरर का नीन एन्ने एन्ने नंजकय औंगे निंगा गने एन्ने मना ली, मतलब नीन करम देवतान, करम जो मन रहचा, करम जो डंडा रहचा, अदिन नीन चड्डकय की हिबड़कय औंगे करम देवता निंग्है ती खिसरकी केरकी रई, नीन कला करम नन ओन्द्रआ की बरा। अदी हेद्दे नीन गोहरारआ होले आद निंगन छेमा ननो की निंग्है जो खोटरका कपड़े रई, निंग्है जो किस्मत खराब रई, आद जमा सुधररओ कालो एन्ने बअर के। ओन्द माख़ा नू करमस गे तुलुंग बरई, मतलब कि सपना बरई का नीन एंगन एन्ने नंजकय, एंगन चड्डकय कि हिबड़कय, आगे निंग्हा गने एन्दरा हूँ दव मल मना लगी, एन्ने बअर के। नीन आद बई कि नीन एंग्है गुसन बरा, एंगन किचरी अत्तआ, इसुंग सिंदरी लगाबआ, एंग्है गुसन गोहरारआ, होले एन निंग्है गुसन किर्रोन, निंग्है सुख शांति वापिस मनो बअर की, निंग्है सुख शांति निंग्है गुसन एन किर्रो बअर की एन्ने तुलुंग एरदस, मतलब सपना एरदस। ख़ने आस करमस भादो चंदो एकादशी उल्ला नू करम डंडन बेद्दा गे उरखदस। कीड़ा अम्म ओनका, अन्ने परता टोड़ोंग, लकड़ा मेड़हो, अन्ने परता एकदम नू उरखदस, अदिन बेद्दा गे कादस। डहरे नू आसी गे अजम जोर से अम्म ओना तुक्की। ख़ने ओन अड्डा आस पोखरा एरदस कि आस अम्म ओना गे आ पोखरा नू एत्तदस। एकाने जे अम्म ओना बेद्ददस, अन्नेम आ पोखरा ता अम्मद ख़ेंस मनी काली। ख़ने आस आ अम्मन ओना हूँ पोल्लदस। जुग गेच्छा और केरका ख़ोख़ा नू कीड़ा लग्गी आसी गे, होले आस डुम्बैरी एरदस कि मुरु दव दव पंजकी रई डुम्बैरी, होले आस डुम्बैरी मोख़ोन बअदस कि कादस। एकाने जे डुम्बैरी नन आस चोख़दस, मोख़ा गे जे एकाने जे खोलदस, ने पलकदस, ख़ने एरदस का अन्नु गा मुरु कबल, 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 कबल एकदम पोचगो। ख़ने अदिन हूँ आस मा मोख़दस कि अन्नेम कीड़ा अम्म ओनका कादस। ओन अड्डा नू महरस एथरदस जो कि दुधी बीना लगियस। ख़ने आ महरस गुसन आस दुधी ओना गे ने'अदस। महरस दुधिन चिच्चस। एकाने जे ईस दुधिन ओना बेद्दस अन्नेम आ दुधी ख़ेंस मना काला लगिया। एन्ने मना हेलरा ख़ने करमस अक्खस केरस कि करम देवता एंग्हा गने एन्ने नना लगी। आस दुधिन हूँ मा ओन्दस कि अन्नेम आस करम डंडा नन करम देवतान बेद्दा गे चइल कादस। एकनुम एकदुस आस समुंदर अंड़सदस कादस। समुंदर अंड़सर के एरदस के ओन्टे करम मन, अजम कोहाँ करम मन समुंदर नू रई। एन्ने एरर की अदिन ओन्द्रआ गे आस अम्म नू बिना सोचे समझरे डुबरओन का एन्ने मुलख़ोन का मा मुलख़ोन एन्दरा हूँ मल सोचअर की आस अदिन ओन्द्रआ गे कोरदस। एकाने जे आस हेद्दे कादस अन्नेम आद और एकदम गेच्छा मनते काला लगी। एन्ने आस अम्मो हूँ एकदम मुरुक बग्गे मनते काला लगी। आस मुलख़ा हूँ बेद्दा हेलरस। ख़ने आस जब मुलख़ा बेद्ददस ख़ने आस करम देवता हेद्दे गोहरारदस, तंग्है पाप गे क्षमा ने'अदस, चीख़दस ओलख़दस। अन्नेन एरर की जो करम मूली रहचा, करम मन रहचा, करम देवता आद इजई काली। ख़ने आस कादस। अदी हेद्दे खूब गोहरारदस, चीख़दस, ओलख़दस, तंग्है पाप गे क्षमा ने'अदस। असन अंड़सर की क्षमा नेअर की आस अम्म ती करम मूलिन नोड़दस। आ ख़ोख़ा नू अदिन किचरी कुरतअदस, मतलब आबदा मेर, जो पंडरू मेर रई, अदिन तीन बेर पोज्जदस, इसुंग सिंदरी टीका लगाबअदस। आ ख़ोख़ा नू तीन गो डंडन खंडर की ओन्द्रदस। तीन गो डंडन खंडर की ओन्द्रदस। आस ओन्द्रअर की जब किर्रा हेलरदस, ख़ने आसी गे आ महरासिम ख़क्खरदस डहरे नू। कि जब करम डंडन ओन्द्रदस ख़ने महरासिम ख़क्खरदस, जो कि दुधी बीना लगियस, ने आ महरास दुधी चिदस, आबरी आ दुधी ती अन्नेम पंडरू दवले मीथरी ओन्ना बेसे ख़ने आस दुधिन ओन्दस, जो और काते काते एड़पा किर्रा लगियस तो आसी गे डहरे नू डुम्बैरी ख़क्खरी, डुम्बैरी देखादस, जब अदिन खोलदस के एरदस ख़ने मुरुक दव सोभआ लगी ख़ने अदिन कूल उड़ुच निंगआ मोख़दस, उड़ना भइर मोख़दस। तनी गेच्छा कालर की अम्म ओना तुक्की ख़ने आ पोखरा दिम आसी गे ईथरी, आ पोखरा नू एत्तर की आस अम्मन ओन्दस। कि आस पद्दा तरा काला गे उरखदस कादस, और ख़ोख़ा नू पद्दा जब अंड़सदस कादस, ख़ने पद्दियर एरनर का करमस करम डंडा नन ओन्द्रअर की बरआ लगदस। होले पद्दियर अकय खुसमारनर, अदिन पाड़नुम बेचनुम परछाअनर। पद्दियर खरा रीझ ती अदिन परछाअनर। परछाचका ख़ोख़ा नुम अदी गही आर सेवा पूजा नन्नर। तरा अखड़ा नू अदिन गड़नर की अदी ही सेवा पूजा नन्नर और नालनर, पाड़नर, बेचनर। ई मझी नुम करमस ती मेन्नर कि नीन करम देवता नन एकाने ओन्दरकय, निंग्हा गने एन्दरा मंजा एन्ने बअर की मेन्नर। ख़ने करमस हुरमी कत्थन तेंगदस। औंगेम हुरमी ओन्टे ओन्टे कत्थन तेंगदस। औंगेम करम पूजा मंजका ख़ोख़ा नू करमा धर्मस गही ख़ीरी तेंगतारई कली और इदी ही चाड़ेम ख़ीरी तेंगनर। होरमारिन बहुत बहुत धन्यवाद। एडवांस नू करमा परब ही ढेर ढेर बग्गे शुभकामना। और निमा गे अगर अच्छा लग्गिया होले इदिन लाइक ननके, सब्सक्राइब ननके चिके और शेयर ननके। और अगर इन्नु इन्द्रअम दव मा लग्गिया, इन्द्रअम और इन्नु मन्ना चाहिए, अदिन अगर एन तेंगा पोल्लकन पोल्लअन होले अदिन कमेंट बॉक्स नू जरूर तेंगके।